संगवारी हो, सब झन ला जोहार। तो संगवारी हो, आज हम एक गरु के इंटरव्यू लेके हन, जो कि बैल है। तो ओकर इंटरव्यू लेहब, और ओकर अभी मौसम अभी खराब चलत है, तो ओहर का कहत है मौसम के बारे में, तो चलो जानथी। अभी चरत है, तो पता नहीं भग जाही कि चरही जे, पता नहीं। तो तोर नाम भल का हवे गा? गोला। अच्छा, तो अभी तोर मौसम है अभी खराब चलत है, तो ओकर बर का कहबे तैं? हाँ, मौसम हर बहुत खराब कर देथे। हमर चरे के बुले कर परेशानी होथे, कटी कटी घास उगथे, वहाँ से परेशानी होथे। अच्छा, तो अभी तैं घास में चरत हस, तो कैसे स्वाद आथे, बता तो एक बार। अभी कर स्वाद कटी मीठा नहीं आथे, खराब जैसा लागत हे। हाँ, तो अभी तो ये माल वाल पटायस कि नहीं गा? जवान अभी बढ़ जाए हस, 17-18 साल के लगत हस। पटाए हो। अच्छा, पटाए हस तो तोरे ये बगल में दिखत है, वही तोर टूरी है का? नहीं, वो मोर माँ है के माँ। तोर माँ हवे वो? हाँ। अच्छा, सॉरी गा, सॉरी गा। तो आप मन बहुत भागत हा गा। का करियो, डर लागत हे गा। अरे, उल्टा पुल्टा काहे भाग जात हा गा संगवारी? का करियो, डर लागत हे। अरे, तोर इंटरव्यू लेके हन, कुछ करे के थोड़ ना हन। कर डारियो तो मोला तो परेशानी होही ने। अरे, तो चरे में डिस्टर्ब तो ना करत हो गा? निके करा। तो तोहर घर कहाँ हवे? ई करा हवे, पास में गाँव में। अच्छा, तो कैसे महसूस होथे रे, बता तो। बहुत अच्छा महसूस, तोर बर मिले। इंटरव्यू लेवत हे तो तोके कुछ लाज शरम तो नहीं लागत हे बोले में? लागत हे थोड़ा थोड़ा। अच्छा, अभी तभी मौसम पानी वानी गिरही कस लागत हे, अभी मौसम बहुत खराब लगत हे। गिर सकत हे, कोनो गारंटी नखे। अच्छा, तो अभी आप मन अभी घरे जाहो कि यहीं च रहबो कि पानी नहीं आते तक? हाँ, घर जाबो धीरे धीरे। अच्छा, बहुत खाक में आज तो बुलत मारत। अच्छा, आज तो खाक में बिजी होवे गा? हाँ, काकर पेट भरवाए के बर लागे। अच्छा, पानी मौसम आ जाही तो बाद में चारा वारा नहीं मिली बोल के खावत हे। हाँ, राखू, राखू। तो चलथों गा, आज के इंटरव्यू लेके बहुत मजा लागिस। तो मैं घर जाथों, अभी दूसरा से इंटरव्यू लेथों। ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिद्ध। संगवारी हो, वीडियो कैसे लागिस जरूर कमेंट बॉक्स में बताहू और लाइक करहू, शेयर करहू। और अभी थोड़ा हमन खाए में अभी बिजी हैं, अभी पानी वानी गिरे के वाला है, तो अभी हमन बात कम करिन, तो मोके बात करे के लिए मना कर दिन। आज इंटरव्यू इतने से लेथन बोलिन, तो चला बाद में इंटरव्यू ले लब, बाद में आके बोलेन, तो दूसर दिन आबो बोलेन। तो संगवारी हो, वीडियो बस इतना ही बनाएन, तो मिलथन नया वीडियो में, और पसंद करते हो लाइक करके जाओ। बाय बाय।